असां उन्हें के कब्र में ॾेई सघूं था, पहुचाए सघूं था, नफ़ो बि ॾेई सघूं था, उन्हें के फ़ाइदो बि रसाए सघूं था। मुझे ख्याल में गर्मी तव्हांखे हिते सोढ़ो कयो आहे। असां तुंहिंजे मैयतनि खे दुआ ॾेई सघूं था। उहा दुआ शेरनि खे बि फ़ाइदो ॾींदी आहे, क़ब्र में पियल मैयतनि खे बि फ़ाइदो ॾींदी आहे। दुआ जहन्नमी खे जन्नती बणाईंदी आहे। दुआ नितोरे खे सतोरो बणाईंदी आहे। दुआ निभागे खे सभागो बणाईंदी आहे। दुआ ज़मीन जे पुठी ते हलण वारे खे नफ़ो ॾींदी आहे, ज़मीन जे पेट में पियल कब्र वारे खे बि फ़ाइदो पहुचाईंदी आहे। दुआ सिलाहुल मोमिन, मदीने वाले साईं फरमाया त दुआ मोमिन जो हथियार। कुछ कुछ साहब पियो अथव। मदीने वाले मीर फरमायो त दुआ मोमिन जो हथियार हुआ। कंहिंजो? मोमिन जो, मुसलमान न। हर माण्हू जे लाइ दुआ हथियार न आहे। मोमिन, मोमिन जी माना आहे मञण वारो, ईमान वारो, यकीन वारो, वेसाह वारो, भरवसे वारो। यकीन सां दुआ घुरे, इहा दुआ रद्द न थींदी आहे। इहा दुआ हथियार आहे। बंदूक हथियार, राइफल हथियार, तीर तलवार, पिस्टल गोली, मिसाइल, टैंक, बम हथियार आहिनि। जदीद दौर जा जदीद हथियार, ताक़त वारा पावरफुल हथियार आहिनि। पर जदीद दौर में पावरफुल हथियार मोमिन जो अथव दुआ। खुदा जाने एतिरो मिसाइल में, एतिरो एटम बम में पावर न आहे जेको दुआ में। पंजट वारी जंग में जेॾी महिल हिंदुनि जा काफ़रनि जा जहाज पाकिस्तान ते असांजे सिंध में हमलो करे आया, उहे अंग्रेज़ उन्हनि हिंदुनि जा पायलट पिया चवनि त जेॾी महिल असां हीअं बम पिया उछलायूं त सावन कपड़नि वारा असांजे बमनि खे हीअं झोली में पिया छलनि। जामशोरे वारी पुल ते चयूं त असां निशानो वरितोसीं, जामशोरे वारी पुल ते बम केरायूं त असांखे 3 पुलूं पियूं नज़र अचनि। हाणे कहिड़ी पुल ते केरायूं? हालांकि जामशोरे में पुल हिकिड़ी ही, पर हुननि खे पंहिंजे रेडार ते 3 पुलूं पियूं नज़र अचनि। फ़क़ीरनि जूं दुआऊं हुयूं, फ़क़ीरनि जूं। जहाज, टैंकूं, मिसाइल, बम, गोला हथियार आहिनि। पर मदीने वारो साईं जो फरमाए त दुआ सिलाहुल मोमिन, मोमिन बाने जी दुआ जेका आहे उनजो हथियार। हथियार दुश्मन खां बचाव जी, हथियार हिफ़ाज़त, सिर जी, घर जी, बच्चनि जी हिफ़ाज़त हथियार सां। जे न तव्हां वटि किलाशनकोव हुजे जंहिंमें बस्ट भरियल हुजनि, दुश्मन वेझो ईंदो, परे परे बीठो हूंदो, दुश्मन जो हिन जे वेझो वियो त बस्ट हिकिड़ो हणंदो, मूंखे मारे विझंदो। पुट जीअं कंहिं वटि हथियार हुजे त दुश्मन वेझो न ईंदो आहे, पर जंहिं वटि दुआ जो हथियार हुजे उन जी
अल्लाह हिफाज़त कंदो आहे हर दुश्मन खां। चओ बीमारी भी दुश्मन आहे, ॻाल्हायो, बीमारी दुश्मन आहे, कर्ज़ दुश्मन आहे, मर्ज़ दुश्मन आहे। दादू में त हरू भरू भी दुश्मनियूं खोड़ है, हरू भरू भी खोड़ दुश्मनियूं। ॿियो न त पोइ वरी तावीज़, वरी जादू, सेहर, खोड़ दुश्मन आहिनि। पर मदीने वारे साईं फरमाए जंहिं वटि दुआ जो हथियार हुजे न, दुश्मन वेझो न ईंदो, दुश्मन हमलो न कंदो। कर्ज़, मर्ज़, दर्द, परेशानियूं, दुनिया जूं आफ़तूं, शामतूं, मुसीबतूं, ज़मीन जूं, आसमान जूं आफ़तूं, कुदरती आफ़तूं, या सही मुंहिंजा हादसात, एक्सीडेंट, उन्हनि सभिनी खां दुआ बचाईंदी आहे। दुआ। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मदीने वाले साईं फरमाए जेॾी महिल सफ़र में निकिरो था न, हीअं दुआ करो, अल्लाहुम्मा हिफ़्ज़नी मिन कुल्लि सूइन व दाइन व बला। या अल्लाह हर मुसीबत खां, हर आफ़त खां, हर शामत खां, हर हादसे खां मुंहिंजी तूं हिफ़ाज़त कजांइ। या दुआ है मदीने वाले साईं सेखारी। गुज़िरियल रात नहीं लिखा, अॻी रात मूंसां ॿुधायां, जलसो हो शाह बंदर, समुंड जो दरे घट किनारो आहे, ठट्टो ज़िलो, समुंड खां थोरो ओरियो शाह बंदर। रात जो जलसो थियो ऐं मुंहिंजी आदत आहे त जॾहिं बि गाॾी में चढ़ंदो आहियां त उहा दुआ घुरंदो आहियां जेका मदीने वारे साईं सेखारी, हिफ़ाज़त की दुआ। ऐं मूंखे यकीन आहे त मुंहिंजे नबी जेका दुआ सेखारी आहे सा फ़ाइदे वारी आहे। रात जो तक़रीबन 12-1 थियो, वापस मोटियासीं जलसे मजा। रोड में हीअं जंप हुजनि, 2 जंप, हिकिड़ो हेॾो जंप, वरी विच में मथे जाए, वरी ॿियो जंप हेठों, डबल जंप हुजे। गाड़ी में मुआरो ड्राइवर तेज पियो कायूं अचे, जीअं आई पहिरें जंप में लगी मथे खजी वई। जेॾी महिल गाड़ी मथे खजी न, ड्राइवर जे कंट्रोल मां निकिरी वई, हाणे पंहिंजी साइड छॾे ॿी साइड ते हली। साम्हूं मोटरसाइकिल ते ॿधणा अचनि पिया। जीअं गाड़ी साम्हूं वई न, पंहिंजी रांग साइड ते वई, वो मोटरसाइकिल वारा पई असांजी गाड़ी जे हेठों ठका थी वियो। गाड़ी खे ज़ोर सां ब्रेक कई, गाड़ी बीठी, पर पई माण्हू मोटरसाइकिल सूधा गाड़ी जे हेठों, अहिड़ा थुल्हा टायर हमरा पई गाड़ी जे हेठों। मूं चयो त अल्लाह ख़ैर करे, पई माण्हू विया पोइ, मूं सम्झो त पई माण्हू मरी विया हुया। गाड़ी रोकी, एकदम दर खोले मां निकतुसि, हिकिड़ो माण्हू हीअं पासे सां पियो हुजे, हुनखे वठी उथारियो, वाह ख़ैर था कि हा ख़ैर आहे, ख़ैर आहे। गाड़ी जे अंदरां पियो हुजे, वरी हुनखे मूं छिके कढियो ॿाहिरि, छिके ॿाहिरि कढियो, मां मुंहिंजो ख़ैर था आहे, थोरो टंग में धकु लॻो आहे, मुंहिंजो अलाह सिर जो ख़ैर करे। 2 ॼणा उथी बीठा, चई साईं तूं दिलबर साईं आहीं? मुंहिंजो हा। चईसीं अलाह खणी को महिरबानी कई, असांजो सिर बचियो आहे, बाक़ी असांखे बि उमेद कोन हुई त को बचंदासीं। ॿिन्ही खां हिकिड़ो रोट बि न आई, हिकिड़ो रत जो टेपो बि न निकितो, 2 ॼणा उथी हलण लॻा। मोटरसाइकिल हीअं फाटजी वियो, प्रेस थी वियो सफ़ा। हे जेको टंकी हूंदी आहे न, उहा टंकी बि प्रेस थी वई हली, मोटरसाइकिल तबाह थी वई। पर हुननि 2 माण्हुनि खे ख़राश बि न आई। ऐं मुंहिंजी गाॾी जी मूंसां गॾु मुंहिंजो ड्राइवर फ़कीर ज़ैद मूंसां गॾु हुजे, अल्लाह जो शुक्र आहे। रब करीम ओ मुस्तफ़ा जी ॾेखारियल सेखारियल दुआ जी बरकत। कल टी रात जो पंहिंजो तजुर्बो तव्हांखे ॿुधायां। दुआ मुसीबतूं टारींदी आहे, दुआ आफ़तूं शामतूं हटाईंदी आहे, दुआ
मामूली शइ न आहे। मदीने वारे साईं फरमायो त अद्दुआ यनफउ बिमा नज़ल औ मिम्मा यनज़िल औ कमा क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। साईं फरमाए त जेका मुसीबत लही चुकी आहे दुआ उन खे टारे छॾींदी आहे। जेका लहण वारी आहे आई न आहे अचण वारी आहे उन जे अचण खां अॻु में दुआ उन खे टारे अञा दिलियूं हाज़िर कोन अथव। हिकिड़ो मोबाइल मुसीबत अहिड़ी निकिती आहे जो जलसे में अचनि था त अंधा लॻा वेठा आहिनि मोबाइल। अरे ख़ुदा जा बाना सॼो ॾींहुं मोबाइल जो हलाईंदा घड़ी खनि त क़ुरान तवजो मूड़े कयो। अलाह कंदो सदाईं सुखिया हूंदो। प्यारा हिकिड़ी मुसीबत आहे जेका लही चुकी जंहिंमें माण्हू मुब्तला थी वियो मसलन बीमार थी पियो आहे। हिकिड़ी मुसीबत आहे जेका अचण वारी आहे अञा आई न आहे अचण वारी आहे। जेका अची चुकी आहे नासुल थी चुकी आहे जंहिंमें माण्हू मुब्तला थी चुको आहे दुआ उन मां बि ॿाहिरि कढंदी आहे। ऐं जेका मुसीबत अचण वारी आहे अचण खां अॻु में दुआ उन खे टारे छॾींदी आहे। मदीने वाले साईं फरमाए अद्दुआ नूर समावात वल अर्द दुआ आसमानन जो भी नूर आ जमीनन जो भी नूर आ। रोशनी जॾहिं माण्हू अंधेरे में हुजे न उन ते अंधकार में हुजे तो उनखे रोशनी जी ज़रूरत हूंदी आहे। रोशनी रुपए सिज चंड जी न आहे। हिकिड़ो माण्हू जा रस्ता बंदि थी वञा न उहो चवंदो आहे मुंहिंजे लाइ त जाॾो काॾो ऊंदहि थी वई आहे रस्ता मुंहिंजा बंदि थी विया मूंखे रोशनी नज़र ई नथी अचे मां काॾे वञा चवंदा आहिनि जॾहिं माण्हू खे हर पासे ऊंदहि नज़र अचे घबरायो न दुआ तव्हां वटि नूर दुआ आसमानन ते भी नूर आ दुआ जमीन जो भी नूर आ। यानी जेके चेहरा हिन जमीन जे पुठी ते हिन उन्हनि जे लाइ भी रोशनी दुआ है। जेके कब्र में अंदर पूर जी विया दफन थी विया मण मिट्टी में पइजी विया दुआ उन्हनि जे लाइ भी नूर आ। पंहिंजे मैयत जे लाइ दुआ घुरो इहा दुआ उन जे कब्र जी ऊंदाही खे ख़त्म करे उन जे कब्र खे रोशन करे छॾींदी आहे। हीअं थींदो आहे जॾहिं तव्हां दुआ घुरो था न त पंहिंजे मैयत जे लाइ क़ब्र वारे जे लाइ दुआ घुरो था या अल्लाह मोहम्मद असलम जी क़ब्र खे नूरानी कजांइ मौला उन जे क़ब्र खे रोशन कजांइ मौला उन जे क़ब्र खे जन्नत जो बाग बणाइजांइ। जेॾी महिल तव्हां हिते दादू में दुआ था घुरो इहा दुआ तव्हांजी उन क़ब्र में पहुचंदी आहे। जीअं ऊंदाही में बत्ती ॿारजे ऊंदाही ख़त्म घर रोशन थी वेंदो आहे। कब्र जी सोढ़ी सामी अंधारी कोठड़ी के दुआ इएं रोशन बनाए छॾींदी आहे। सुभान अल्लाह। मुंहिंजा दोस्तो मदीने वारे साईं फरमायो उम्मती उम्मती मरहूम मुझी उम्मत रहमत कयल उम्मत मुझी उम्मत रहमत वारी उम्मत हिन उम्मत जे मथां अल्लाह रहम कयो आहे रहमत वारी उम्मत। सुभान अल्लाह। असां पुछो या रसूल अल्लाह रहमत वारी उम्मत कीअं साईं फरमायो त हिकिड़ा माण्हू गुनाह करे करे गुनाहनि जा अंबार जबलनि पहाड़नि जे ढेर गुनाहनि जा खणी कब्र में पूरबा पर जॾहिं कब्र मां उथंदा इसराफील जी सूर फूकबी कब्र मां उथंदा त उन्हनि वटि हिकिड़ो बि गुनाह न हूंदो पाक साफ़ थी उथंदा। सुभान अल्लाह। तुंहिंजो साईं मुंहिंजो साईं पूरे ध्यान कयो।
मानू कब्र में पियो गुनाहगार हुयो गुनाह भी थोड़ा न चपलन जेड़ा गुनाह हुयस हाणे कब्र में न त नमाज थो पढ़े न कुरान पढ़े न जिक्र करे न हज करे न ज़कात दे न खैर न खैरात न नेकी कब्र वारो तो बेचारो कब्र में बंदा का इबादत न छो करे सके पर जरे कब्र में उठंदो त हड़ई गुनाह माफ पाक साफ थी उठंदो सुभान अल्लाह साईं फरमाई या मुझे उम्मत मरहूमा उम्मत रहमत कयल उम्मत असाबन पूछो या रसूल अल्लाह जरे गुनाहगार पूरियो गुनाहन जा बोझ खणी दफन थियो वो कब्र में न इबादत कई न नेकी कई न चंगो कम कई वो कीअं त उन जा गुनाह मेटिया कीअं त यो पाक साफ थियो मदीने वाले साईं फरमायो त उन जे पोयर जे दुआउन जे सदके रब उन जा गुनाह बख्शे उन के पाक करे उतारे तो सुभान अल्लाह अबे दुआ घुरी मौला मुझे बच्चे के माफ कर बच्चे दुआ घुरी मौला मुझे पापे की मगफरत कर भाव पंजे भाव जेला दुआ घुरी यार पंजे यार जेला दुआ घुरी पर हर मोमिन बे मोमिन जेला दुआ घुरंदो आ बियो न त नमाज त पढ़ंदा आयो नमाज में अतहियात का पो दुरूद का पो दुआ घुरंदा आयो केड़ी रब जलनी वमिन ज़ुर्रियती रब्बना वतक़ब्बल दुआ रब्बना इग़फ़िरली ए सजा पालनहार असां के माफ कर वले वालिदैया मुझे अब्बे के माफ कर मुझे अम्मड़ के माफ कर वलिल मोमिनीन हड़न मोमिनन के माफ कर यौम यक़ूमुल हिसाब उन ॾींहं ताईं जॾहिं हिसाब क़ाइम थींदो यानी क़यामत ताईं जेके मोमिन ईंदा उन्हनि खे माफ़ कर सुभान अल्लाह या दुआ एडी त जामिया दुआ है एडी त जामिया दुआ है जो हुजूर या दुआ घुरी अबू बकर या दुआ घुरी उन्हें जो नफो दादू वारन खे दो मिले पियो सुभान अल्लाह रब्बना इग़फ़िरली मसलन हाणे हज़रत उमर सिंह दुआ थो घुरे रब्बना इग़फ़िरली मौला मुंहिंजी मग़फ़िरत कर वले वालिदैया मुंहिंजे अब्बे मुंहिंजी अम्मड़ जी मग़फ़िरत कर वलिल मोमिनीन हड़नी मोमिनन जी मग़फ़िरत कर यौम यक़ूमुल हिसाब जैसी ते क़यामत क़ाइम थींदी जेके मोमिन ईंदा दादू में सेवण में सखर में खैरपुर में मेहड़ में जेके मोमिन ईंदा उमर जी दुआ में शरीक सुभान अल्लाह बकर जी दुआ उन्हनि जेला मौला अली जी दुआ उन्हनि जेला पीरान पीर जी दुआ उन्हनि जेला मिठे मुर्शिद मातली वारे जी दुआ उम्मत जा वली सिद्दीक शहीद दुआऊं घुरी विया उहे दुआऊं तोखे मिलंदियूं मूंखे मिलंदियूं हर मुसलमान मोमिन खे मिलंदियूं सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह कई कोन आयो सुभान अल्लाह एडियूं दुआऊं थी मिलनि अञा बि मुल्को न सुभान अल्लाह मुझा दोस्तों जेडी मन तमाम बि दुआ था घुरो नमाज जे अंदर या नमाज जे अंदर वाली दुआ रद्द न थींदी आहे या दुआ ताजे अब्बे के मिलंदी अम्मड़ के भाइरन के चाचा मामा सोच मासात पुफाट मलवेर यार दोस्त पर हर मोमिन के क़यामत ते अचण वारे ईंदड़ नस्लन के भी या दुआ मिलंदी वरी जेॾी महिल जनाज़ो था पढ़ो जनाज़ो मसलन मोहम्मद असलम मरहूम जो जनाज़ो हाणे जनाज़ो मोहम्मद असलम जो अॻियों रखियो आहे पर जेॾी महिल दुआ था घुरो ओॾी महिल छा चवंदा अल्लाहुम्मा इग़फ़िर लिहय्यिना
या अल्लाह असांजे हड़नी चेरन खे बख्शे मैयत तो हे हिकड़ो रखियो पर दुआ केड़ी मुस्तफा दुआ केड़ी सेखारी है सल्लल्लाहु अलैहि कुर्बान वञा मदीने वारा तो उम्मत के दुआऊं केड़ी अल्लाहुम्मा ग़फ़िर ले हय्यना या अल्लाह असांजे सभिनी चेरन खे माफ़ कर व मय्यतना असांजे सभिनी मय्यतन खे माफ़ कर शाहिदिना व गाइबिना जेके हिन जनाज़े जे सिफ़ुन में हाज़िर बीठा आहिनि इन्हनि खे माफ़ कर जेके जनाज़े में मौजूद न आहिनि उन्हनि गाइबन खे बि मोहम्मद असलम जे जनाज़े में तो दादू वाला 4 या 5 या 8 सिफ़ूं हूंदियूं या 21 सिफ़ूं हूंदियूं पर मां त वेठोस मातली में गाइबिना में करमुला भी शामिल हुयो तव्हां दुआ पे घुरी पंहिंजे मैयत जे लाइ पर दुआ मूं ताईं बि पहुती पे मातली सगीरना व कबीरना या अल्लाह असांजे नंढन के माफ़ कर असांजे वॾनि के माफ़ कर असांजे मर्दन के माफ़ कर असांजे औरतुन के माफ़ कर हाज़िरन के माफ़ कर गाइबन के माफ़ कर मुंहिंजा मौला अल्लाहुम्मा मन अहयैतहु मिन्ना फअहयिही अलल इस्लाम मौला असां मां जंहिंखे जियारी इस्लाम ते जियार जाए व मन तवफ़ैतहु मिन्ना फतवफ़हु अलल ईमान असां मां जिनखे मारी ईमान ते मार जाए जियारी इस्लाम ते जियार मारी ईमान वारो मौत या दुआ सॼी उम्मत खे थी पहुचे मक्के में जेके हर नमाज़ ते 5-8 जनाज़ा आहिनि मस्जिदुल हराम उहे बि इहा दुआ था घुरनि उन दुआ जो असर दादू वारनि मुस्लमाननि खे बि मिले पर दादू वारी दुआ यकीन अल्लाह कबूल कंदो पर मक्के वारी दुआ तो उहा त दुआ है अल्लाह जे घर काबे जे जो रसूलुल्लाह जे रोज़े पाक जे साम्हूं मस्जिद नबवी में हर नमाज़ ते जनाज़ा जेके उते दुआ था घुरनि उहा दुआ बि दादू वारनि खे मिले समझो दादा न दादा सुभान अल्लाह मुझा दोस्तों सही फरमाइन था मुझी उम्मत मरहुमा उम्मत रहमत कयल उम्मत मरंदा गुनहगार हुंदा कब्र मां उथंदा त बख्शल बणजी उथंदा बख्शल निगारी अल्लाह कंदो असां हाणे ई बख्शल इधर से पी मां नालो ही बख्शल अल्लाह कंदो असां बि बख्शल चओ आमीन अल्लाह कंदो ही सभई बख्शल हड़ई बख्शल हाज़िर गायब हड़ई बख्शल हड़नी मोमिनन खे रब बख्शल बणाई चओ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह बस सल्लल्लाहु अलैहि या सल्लल्लाहु अलैहि या वसल्लम अलैका या हबीब अल्लाह रब जो फरमान वक़ाल रब्बुकुम ऐं तव्हांजे परवरदिगार फरमायो तव्हांजे रब मुंहिंजे रब फरमायो ॿुधंदो फरमायो ज़हन में रब छा फरमायो असांजे रब छा फरमायो ॿुधो वक़ाल रब्बुकुम तव्हांजे रब फरमायो उदूनी अस्तजिब लकुम अवां मूंखां दुआ घुरो त मां तव्हांजी दुआ क़बूल कयां घुरणो कम तव्हांजो पीअणो कम मुंहिंजो
तव्हां घुरंदा वञो मां ॾींदो वञा तव्हां चवंदा वञो मां ॿुधंदो वञा ॾींदो यकीन सां ईमान सां ईकान सां जेॾी महिल मानो घुरंदो आहे रब फरमाईंदो आहे इन्नल्लाह यस्तही मिनल अब्द जेॾी महिल मानो उम्मीद जा हथ खणंदो आहे मूंखे हया अची वेंदो आहे त हथ कीअं ख़ाली मोटायांसि जेॾी महिल हथड़ा खणंदो आहे मां रब उन जा हथ ख़ाली न मोटाईंदो आहियां अजीब ॻाल्हि दुआ करो बुक जलियो बुक हथ खाली बज़ाहिर हथ खाली आहिनि पर इन्हनि खे खाली न सम्झो रब तव्हांजे खाली हथनि खे रहमत सां भरे छॾींदो मुरादुनि सां भरे छॾींदो इन्नल्लज़ीन बेशक उहे माण्हू यस्तकबिरून अन इबादती जेके मुखां दुआ घुरण में वॾाई था कनि मुखां दुआ घुरण में आर था कनि मुखां घुरण में ऐब था सम्झनि मुखां दुआ नथा घुरनि सयदखुलून जहन्नम दाखिरीन उन्हनि खे ज़लील बणाए जहन्नम में कंध भर किराई घुरो त ॼाव न घुरंदो त कावड़ पुस दोज़ख में उछलाईंदो मां छो नथा घुरो जॾहिं मां तव्हां सां वाइदो कयो ॾियण जो मां तव्हांजे लाइ रहमत जा दर खोले छॾिया आहिनि पोइ छो नथा घुरो घुरण कमु तव्हांजो ॾियण कमु मुंहिंजो मल्लम यसअलिल्लाह यग़्ज़ब अलैहि जेको अल्लाह खां नथो घुरे अल्लाह उन ते कावड़ जे थो अल्लाह मिसाल मां पंहिंजे पर में चलो मां वॾो सखी आहियां हिकिड़ो माण्हू दादू जो आहे उहो घुरंदो 100 रुपया ॾिनोमांसि वरी ॿियो भेरो आयो वरी 100 रुपया ॾिनोमांसि वरी टियों भेरो आयो त चिता ई ॾिसंदो चरियो त न आहे वरी चौथों भेरो घुरियईं त मुंहिंजे मुंहं ते कावड़ अची वई ख़ैर त अथई चौथों भेरो वठण आई आख़िर पंजे भेरे कावड़ जी पवंदुसि खणी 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 तंग करे मारियो अथई वरी वरी चौथो घुरी केॾो बि दुनिया जो सखी आहे पर हिकिड़ो भेरो ॿ भेरा 3 भेरा आख़िर कावड़ जी पवंदो पर अल्लाह अहिड़ो सखी आहे घुरंदा वञो ॾींदो वञे घुरंदा वञो ॾींदो वञे वरी घुरो वरी ॾिए वरी घुरो वरी ॾिए न घुरो त कावड़ जे त घुरो छो नथा माण्हुनि खां घणो घुरो त कावड़ हिकिड़ो भेरो घुरो त भेरा आख़िर ज़रूर छॾे वेंदो ईंदो ई न यार काॾे वञूं रोज़ रोज़ तंग करे मारियो छॾ बाबा इहो ज़रूर छॾ वरी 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 घुरण ते उहो कावड़ जी वेंदो पर मुंहिंजो मालिक एॾो करीम आहे जेको घुरण ते ख़ुशि थींदो आहे न घुरण ते कावड़बो आहे छो नथा घुरो पर घुरण बि अचे न हज़रत उमर सिंह बैतुल्ला जो तवाफ़ पियो करे हिकिड़ो अंधो ॾिठईं ॿिन्ही अखियुनि खां माज़ूर दुआ पियो घुरे मौला अखियूं ॾे मालिक अखियूं ॾे मालिक अखियूं ॾे हज़रत उमर ॿ टे फेरा ॾिना ॾिठईं त दुआ साॻी पियो थो घुरे बैतुल्ला शरीफ़ में काबे में दुआ वेठो थो घुरे पर अखियूं न पियूं थियनि हज़रत उमर चयोसि अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम सुञाणींदो केरु आहे उमर जो आवाज़ केरु न सुञाणा त साईं हज़रत उमर फारूक ऐं अमीरुल मोमिनीन खलीफतुल मुस्लिमीन मां वञा थो काबे में निमाज़ पढ़ण मोटी ईंदुसि ॿाहिरि निकिरंदुसि अखियूं न हूंदई त तलवार सां सिर कलम कंदुसि अहिड़े दर ते काबे में अल्लाह जे घर में दुआ घुरी वरी अखियूं न थियनि वञा थो बैतुल्ला में अंदरि बरकातो पढ़ी मोटम जे अखियूं न हूंदई पोइ मुंहिंजो नालो उमर आहे हिन तलवार सां सिर कलम कंदो हज़रत उमर धमकी ॾेई वियो काबे में मालिक हाणे तलवार
अखियों अखियों में मांगने तो सिर दो मुझे जो तो उम्र अचे मुझे सिर कलम करे छड़ींदो मौला तुझे खजाने में खोट ना है मालिक मुखे अखियों दे जो तो उम्र अचे मौला जल्दी कर मुखे अखियों दे तेसी उम्र बाहर निकतो घर खबर अचे दे पई अखियों रोजन थी तेरी खुरियई ते पेपर यकीन न हो हाने जो खुरियई या तो उम्र जे डंडे जो खो होयो यकीन सां घुरियई अखियूं रोशन थी वियूं दादू वारा तूं चई तो मां हेतिरियूं दुआऊं घुरियूं आहिनि पुट नथो थिए हेतिरियूं दुआऊं घुरियूं आहिनि न नौकरी मिली न छोकिरी मिली न शादी थी न पुट ॼाओ पुट तोखे घुरणु नथो अचे घुर दिल सां घुर यकीन सां घुर अल्लाह ताला उथण खां अॻु में तुंहिंजो कमु करे खजाने में खोट त कोन्हे न ताजे पासे में सिंधु दरिया थो वहे अब कल्याणी जी मौसम हुजे दरिया कच्चे सूदो भरियो पियो वहे झिरकड़ी पानी पीए त दरिया में कहिड़ी खोटी थी पुट झिरकी जी चुंब पानी सां भरे जे बाबा मूं त पंहिंजो चुंब भरे वठी आहे ताजो झिरकी छा तुंहिंजो तुंहिंजी चुंब छा उन में पानी जो टेपो या ॿ टेपा छा दरिया सिंधु दरिया भरियो थो वहे पियो पुट सॼे दादू वारा करजी रब खां पंहिंजूं हाजतूं घुरनि हिकिड़ी घड़ी में सॼे दादू वारनि जूं ज़रूरतूं पूरियूं करे त बि झिरकड़ी जे चुंब जेतिरो बि न आहे अल्लाह जा खज़ाना सिंधु दरिया जहिड़ा किरोड़े अरबे दरिया हिकु पासे अल्लाह जे रहमत जो दरिया अञा वॾो अञा वॾो ज़ालिम बादशाह ऐलान कयो तो मुझे शहर मां केर खैरात न ॾे जेको खैरात ॾींदो उन जूं ॿाहूं वठे छॾींदुसि उनखे शहर मां निकाली ॾेई तड़े लोथे कढी छॾींदुसि बादशाह जो ऐलान थी वियो माण्हुनि खैरात ॾियण बंदि कई ऐं जेके पिन न खाइनि ग़रीब मिसकीन ते बुख मरण लॻा खैरात केर न पियो ॾिए त बादशाह शहर मां निकाली ॾींदो ॿाहूं वठे छॾींदो मुझा दोस्तों हिकिड़ो फ़कीर मिस्कीन के दर ते जी सदा है वाह अल्लाह वास्ते मूंखे मानी ॾबो खारायो बुखारो आया माई घर दञाणी निकती फकीर तो के खबर आ बादशाह ऐलान कयो आहे त खैरात न कयो जेको खैरात कंदो उन जूं ॿाहूं वढबियूं उनखे शहर मां तड़े कढियो वेंदो चई हाओ अम्मा दुनिया जो बादशाह चवे थो खैरात न कयो पर जेको बादशाहनि जो बादशाह रब्बुल आलमीन आहे उहो थो फरमाए वअनफिकू मिम्मा रज़क़नाकुम जो कुझु असां तव्हांखे ॾिनो आहे असांजे ॾिने मां खैरात कंदारो हाणे हिन बादशाह जो चयो मञी या हुन बादशाह जो चयो मञी माई ईमान वारी हुई कि फकीर बी खाली न मोटाईंदसि रब जो नालो खाली न मोटाईंदसि माई घर वई ॿ मानियूं खणी आई फकीर खे मानियूं ॾिनई फकीर खाई दुआऊं ॾींदो हलियो वियो मुंहिंजा दोस्तो चौकीदारनि पहरेदारनि वञी बादशाह खे ॿुधायो फलाणी औरत ॿ मानियूं मिसकीन खे ॾिनियूं आहिनि बादशाह घुरायो माई खे माई तो खैरात कई थी हा साईं ॿ मानियूं थी तोखे ख़बर हुई मुंहिंजे ऐलान जी थी हा मूंखे ख़बर हुई तो झलियो आहे पर साईं हुन मूंखे अल्लाह जो हुकुम ॿुधायो पोइ मूं पंहिंजे मालिक जो हुकुम न मोटायो मूं पंहिंजे रब जे नाले ते ॿ मानियूं ॾिनियूं आहिनि हाणे जेको वणे सज़ा ॾे पर मूं त खैरात कई बादशाह जल्लाद के घुराए हुकुम ॾिनो ॿई ॿाहूं पुलनि खां वॼोसि शहर मां कढी ॿाहिरि छॾियोसि मुंहिंजा दोस्तो ॿाहूं ग़रीब जूं वठिजी वियूं शहर मां निकाली मिली वई बचड़ो नंढड़ो हुयुसि कुलड़नि ते विहारी हथ बचे जा मथे में ॿारड़े खे खणी निकिती आहे घर वियो अछो वियो ॿाहूं वठिजी वियूं बचड़ो कुलनि ते खणी
हलिया नहर जो किनारो नहीं पंधु कंदी वञे हलंदी वञे पर रात किथे गुज़ारे रात किथे घारे घर फुरजी वियो वतन खन बेवतन बणजी वई उन लगी आ हाणे बुक न हथ न जन सां पानी पिए बात जी जानवर पानी पींदा आहिनि हीअं दरिया में झुकी पानी पीअण लगी आ त कुल्हनि वारो बच्चो वञी दरिया में किरियो इहो बि बुॾी वियो पंहिंजो ॾुखो अम्मा सही वेंदी आहे पर बचण जो ॾुखो ॾाढो ॾुखियो लॻंदो आहे जेॾी महिल बचे खे अखियुनि जे साम्हूं लुड़ंदे ॿुॾंदे रड़ियूं कंदे ॾिठई ओॾी महिल रड़ थी करे मालिक तो फरमायो आहे त दुआ घुरो क़बूल कयां तो फरमायो आहे इन रहमतुल्लाह करीबुम मिनल मुहसिनीन अल्लाह जी रहमत नेकी करण वारनि जे ज़ोर बेजी हूंदी आहे ए मुंहिंजा मौला जे अॼु दुआ न घणी त कॾहिं खामंदी अॼु मदद न कयई कॾहिं मदद कंदे मौला अॼु मूं न्याणी निमाणी जी मदद कर अखियुनि में ॻोड़ा अची विया रब खे सॾड़ो करण लॻी आहे देर न गुज़री आहे परे खां ॾिठई ॿ भला घोड़ा डोड़ाईंदा सवार अची रहिया आहिनि माई वटि पहुता हिकिड़ो घोड़े तां लथो आहे पाणी में बुलट नहीं ॿुॾल बचड़ो सही सलामत ज़िंदा कढी ॿाहिरि आयो ॿियो घोड़े तां लथो आहे उन माई जे वढियल बाहुनि ते हथ फेराया त ॿई बाहूं साबित सलामत थी वियूं अपा सोणी सूरत वारा इंसान आयो जिन आयो मलाइक आयो फरिश्ता आयो केर आयो तव्हां मुंहिंजी मदद कई आहे उन्हनि सवारनि चयो असां तुंहिंजूं उहे ॿ मानियूं आहियूं जेके फ़क़ीर खे ख़ैरात ॾिनी हुई जेॾी महिल तो रब खे सॾड़ो कयो जेॾी महिल तो दर्द मां दुआ कढी ओॾी महिल अल्लाह असांखे मिसाली वजूद ॾिनो असीं डोड़ंदा तुंहिंजी मदद जे लाइ बेइज़्निल्लाह अल्लाह जे अमर सां आया आहियूं तुंहिंजो बच्चो बि सलामत तुंहिंजूं बाहूं बि सलामत अॼु बादशाह बि बर्बाद थी वियो मरी वियो हाणे वापसि मोट पंहिंजे घर वञ रब तो ते राज़ी थी ओ मुंहिंजा दुआ रद न थींदी आहे दुआ रंग लाईंदी आहे रंग लाईंदी दुआ मुसीबतूं तारींदी आहे दुआ आफ़तूं शामतूं हटाईंदी आहे दुआ तोखे ॿिन्ही जहाननि जे ॾुखनि खां छॾाईंदी दुआ तोखे दुनिया जूं राहतूं कब्र जो छुटकारो महशर जे अज़ाब खां निजात अज़ाब जहन्नम जे खां छुटकारो जन्नत में दुआ पहुचाई पर दुआ जे लाइ कुझु आदाब आहिनि आदाब जेकॾहिं दुआ घुरो दुआ जे अॻियां बि दुरूद पुठियां बि दुरूद पढ़ो त इहे दुआ जा ॿ पर आहिनि उनखे उॾारे वञी क़बूलियत जे मक़ाम ते पहुचाइनि जेॾी महिल दुआ घुरो न जहिड़ी बि दुआ घुरो अॻ में बि दुरूद पढ़ो पुठियां बि दुरूद पढ़ो पोइ विच में जेका बि दुआ घुरंदो इहा दुआ क़बूलियत वारे मक़ाम ते पहुची वेंदी दुरूद मुंहिंजे मिठे नबीअ ते दुआ बि आहे दवा बि आहे कठे समूरनि मलाइकनि सां जा पढ़ंदो पाण खुदा बि आहे दुआ जे अॻियां पोयां दुरूद पढ़ो यकीनन दुआ क़बूल पवंदी ऐं जेॾी महिल दुआ जे लाइ बुक खणो हिकु
हिकिड़ो लफ़्ज़ आहे जेको मदीने वारे साईं सेखारियो आहे जेकॾहिं टे भेरा दुआ जे अंदरि इहो लफ़्ज़ चओ था त रब एॾो ख़ुशि थो थिए एॾो ख़ुशि थो थिए एॾो राज़ी थो थिए फरमाए थो कुर्बाना जेको चवंदे सो ॾींदो चओ न अल्लाह ख़ुशि थी वेंदो तव्हांजी दुआ रद्द न थींदी यादि रखो ऐं अमल कयो त ॿुधायां अमल न कयो त मां ॿुधायां ई न कहिड़ा कहिड़ा अमल कंदा जेॾी महिल दुआ घुरो हुन में टे भेरा चओ या रब इहो लफ़्ज़ रब खे एॾो वणे थो एॾो पसंदि थो अचे जे टे भेरा चयो न रब ख़ुशि थी वियो त माना खुर छा खपे खुर छा जेको चई सोचे ऐं हिकिड़ो ॿियो लफ़्ज़ बि आहे जंहिं ते रब ॾाढो ख़ुशि थींदो आहे ॾाढो राज़ी थींदो आहे टे भेरा दुआ में जंहिं बि उहो लफ़्ज़ चयो अल्लाह ताला यकीनन ग्रेड ॻाल्हि आहे उनजी दुआ यकीनी क़बूल पवंदी दुआ में चो या अरहमर राहिमीन या अरहमर राहिमीन या अरहमर राहिमीन या अरहमर राहिमीन ये लफ्ज़ अल्लाह जा पसंदीदा लफ्ज़ बाद रिवायत में आता है इसमें आज़म ई हुई लेकिन या अरहमर राहिमीन टे भेरा दुआ में घुरो था अल्लाह फरमाईंदो आहे चओ छा खपे जेको चवंदे सुभान अल्लाह सुभान अल्लाह जे पंहिंजी दुआ अल्लाह वटि मञाइण चाहीं थो दुआ क़बूल कराइण चाहीं थो सोलो घुर थिए दुआ जे क़बूलियत जो घुर जेॾी महिल दुआ घुरी ओॾी महिल दुआ में मदीने वारे साईं जो वसीलो विझंदो कर या अल्लाह मदीने वारे साईं जे सदके मुंहिंजे मिठे मोहम्मद करीम जे सदके या अल्लाह तोखे वास्तो अथई मदीने वारे महबूब जो हुजूर जे नबूवत जे वास्ते हुजूर जे रिसालत जे सदके हुजूर जी सोहणी सूरत जे सदके मुस्तफा जी सोहणी सीरत जे सदके हुजूर जो वसीलो वठंदे दुआ घुरंदे रब दुआ रद्द न कंदो इहो असां सुन्नियुनि जो ईमान हिकिड़ो मुल्लो तकरीर पियो करे हरम पाक जे अंदरि जे मां कंहिं ॿिए खां ॿुधां त मुल्ले हीअं चयो आहे त मूंखे यकीन न अचे पर मूं पाण पंहिंजे कननि सां ॿुधो मूं पाण पंहिंजे कननि सां ॿुधो मुल्लो तकरीर पियो करे चए पियो त जंहिं चयो अल्लाहुम्मा बिजाहिन नबील मुस्तफा या अल्लाह मदीने वारे साईं जे मर्तबे जे सदके हुजूर जे वसीले सां हीअ दुआ क़बूल करजे ईअं चयो मुशरिक आहे इहो काफ़िर आहे ही वहाबी जो अकीदो आहे ही वहाबी जो नज़रियो आहे त हुजूर जो वसीलो वठो काफ़िर थी वियो शिरक थी वियो पर क़ुरान ऐं हदीस मां साबित थियल तरीक़ो इहो आहे जीअं इंसाननि जे बाबे हज़रत आदम दुआ घुरी हुई छा दुआ घुरी या अल्लाह तोखे वास्तो थी मिठे मोहम्मद करीम जो हे मुंहिंजा मौला मोहम्मद करीम जे सदके मूंखे माफ़ी ॾे रब फरमाए से आदम जे इन महबूब जो वसीलो पहिरें ॾींहुं वठी आ तोखे हेतिरो रोइणो न पवे हा पहिरीं दुआ क़बूल करे मुंहिंजा मालिक गुनाह बख़्शाया वठी मेरे मोहम्मद आया मदीने वारे साईं जो वसीलो वठी दुआ घुरो या दुआ अल्लाह रद्द न कंदो आहे जे
दुआ जे अंदर अल्लाह ताला के अस्माउल हुस्ना जो वसीलो विझो, सिफात उलिया जो वसीलो विझो, अल्लाह जे इस्मे आज़म जो वसीलो विझो। अल्लाह तांजी दुआ रद न कंदो, पोइ इहा दुआ तव्हांखे नफ़ो ॾींदी, तव्हांजे फौत शुदन के फ़ाइदो ॾींदी, तव्हांजे पुटनि औलाद के ईंदड़ नस्ल पोटा पड़ पोटा तड़ पोटा सुकड़ पोटा ईंदड़ नस्लनि खे बि तव्हांजी दुआ नफ़ो ॾींदी। जेकॾहिं दादू वारा तोखे ख़बर पए न त दुआ जा फ़ाइदा कहिड़ा आहिनि, ॿिया हड़ ई कम छॾे रुॻो राति ॾींहुं दुआ में लॻी वेठा। जेके फौत थी विया उन्हनि जे लाइ तुंहिंजो भले खां भलो तोहफ़ो, भले खां भली सूखड़ी आहे दुआ। तुंहिंजी दुआ उन्हनि जे क़ब्र खे रोशन करे छॾींदी, तुंहिंजी दुआ उनजी सोढ़ी क़ब्र खे एॾो कुशादो कंदी, जेसिताईं नज़र पहुचंदी ओतिरी उनजी क़ब्र कुशादी थी वेंदी। क़ब्र जी गर्मी खां तख़्ते क़ब्र खां क़ब्र जी भीड़ खां दुआ बचाईंदी आहे। जेका तुंहिंजे मैयत जे लाइ तो दुआ घुरी आहे, इहा दुआ उनजे क़ब्र खे कुशादो करे उनखे अज़ाबनि खां छॾाईंदी आहे। जॾहिं बि दुआ घुरो त पंहिंजे फौतियुनि जे लाइ दुआ ज़रूरु घुरो। हक़ आहे, अबे जो हक़ आहे, अमड़ जो हक़ आहे, पंहिंजा फौत थी विया जेके अज़ीज़ क़रीब उन्हनि जो तव्हां ते हक़ आहे, उन्हनि खे दुआ में ज़रूरी आहे। ॿियो हाणे कहिड़ो तूं 5 जरेब पीउ खे लिखी ॾींदे, कहिड़ो तूं हुनखे लख रुपया ॾींदे पीउ खे माउ खे, कहिड़ो तूं छा हुनखे जे कुबो ठाहीं न भली खणी सोन जो कुबो ठाहीं त मैयत खे फ़ाइदो न आहे। क़ब्र ते कुबो ठहे, क़ब्र पकी वधो या उन ते चीनी लॻायो, मार्बल टाइल्स लॻायो, मैयत खे फ़ाइदो को बि न आहे। दुनिया जो ॾेख वेख थींदो, माण्हू ॾिसंदा मां फलाणे पंहिंजे पीउ जी क़ब्र खे अहिड़ो सुहिणो ठाहियो आहे, इहो माण्हुनि में वाह वाह थींदी। मैयत खे इन क़ब्र ते पको करणु, मार्बल चीनी लॻाइण जो मैयत खे फ़ाइदो न आहे। मैयत खे फ़ाइदो ॾींदी तुंहिंजी दुआ। भली बुज़ुर्ग न अल्लाह वारनि जे क़ब्र ते पको करणु बि जाइज़ आहे, पड़ विझण बि जाइज़ आहे, कुबो ठाहिण बि जाइज़ आहे। वलीअ जी क़ब्र ते आम माण्हू जी क़ब्र भली कची हुजे, पकी न कयो, उनखे सीमेंट जो प्लस्तर बि न कयो, पकी सिर्फ़ न हणो, कची मिटी हुजे, जीअं ॾिसो तव्हांखे इबरत अचे, जीअं ही क़ब्र में पिया आहिनि सुभाणे मूंखे बि न सोढ़ी क़ब्र में पवणो। वली बुज़ुर्गनि जी क़ब्र खे शामी वारे लिखियो आहे त पकी ठाहिण, कुबो ठाहिण, जीअं उनजो रोब थिए, माण्हू सम्झनि त ही आम माण्हू जी क़ब्र न आहे, आलिम रब्बानी जी क़ब्र आहे, वलीअ जी क़ब्र आहे, अल्लाह जे दोस्त जी क़ब्र आहे। उन ते कुबो ठाहे त बि जाइज़ आहे, पकी ठाहे त बि जाइज़ आहे। आम माण्हू जी क़ब्र कची रखो, सिर्फ़ न हणो, क़ब्र खे पको बि न ॿधो, कची क़ब्र हुजे। ऐं एतिरी जो जीअं क़ब्र खोट बि आहे त मिटी निकिरंदी आहे, वरी मैयत खे पूरबो आहे त वरी मथो मिटी वराइबी आहे। हाणे मैयत खे पूरजण खां पोइ जेका मिटी बची आहे न, उन जी मथे कुमट ठाहे छॾियो, बसि गिराट करे। ॿी धारी मिटी बि न विझो, फुक़हा ईअं लिखियो आहे त इहा क़ब्र बसि एतिरी गिराट जेतिरी हुजे, कची हुजे, जीअं माण्हुनि खे इबरत थिए, माण्हुनि खे पंहिंजो मौत यादि अचे। हेॾे बलोचिस्तान में हिकिड़ी क़ब्र 5 क़ब्रुनि जहिड़ी। हे ख़ैर त आहे, हेॾियूं वॾियूं क़ब्रूं ठाहींदो, असां बरोच माण्हू आहियूं, बहादुर आहियूं, असांजूं क़ब्रूं वॾियूं। क़ब्र खे वॾो ठाहिण ऐं जिरेबनि में 2 क़ब्रूं जन जिरेब पूरो ईअं न कयो। क़ब्र बसि गिराट जेतिरो क़द्रु हुजे, ऐं क़ब्र इबरत जे लाइ हूंदी आहे त ॿिया ॾिसनि, उन्हनि खे इबरत मिले त सुभाणे मूंखे बि हली क़ब्रुनि जो ॾिसो हाल सजण, भॼी भोरा थियूं पए
माल सजण हली कब्रुन जो जन जी जवानी ॾिसी अकुल होश भुलियो तन जो मड़ो त मुकामन मंझ रुलियो यो वाव जल जो यार घुलियो के अजबिया के काल सजण हली कब्रुन जो बेटा मैयत खे इन्हनि ॿियनि ॻाल्हियुनि जो अतरु मथियो या अगरबत्तियूं लॻायो या ख़ुशबूयूं लॻायो पड़ विझो मैयत खे फ़ाइदो न आहे मैयत खे फ़ाइदो आहे दुआ समझो था पंहिंजे मैयतनि खे फ़ाइदो पहुचाइण चाहियो था पहिरीं ॻाल्हि आहे दुआ ॿियो ईसाल सवाब जे लाइ ख़ैरात कयो मानी जी ख़ैरात पाणी जी ख़ैरात कपिड़े जी ख़ैरात पैसे जी ख़ैरात जेका बि ख़ैरात कंदो मैयत खे हुनजो अजुर ई सवाब मिलंदो ऐं टीं ॻाल्हि आहे इबादत नफ़ली इबादत नफ़ल बरक़तूं पढ़ी पंहिंजे मैयत खे बख़्शो नफ़ली रोज़ो रखो नफ़ली हज कयो नफ़ली उमरो कयो पंहिंजे मैयत खे हुनजो सवाब पहुचायो क़ुरान जी तिलावत कयो क़ुरान जी तिलावत बि इबादत आहे उहा इबादत क़ुरान पढ़ी हुनजे रूह खे बख़्शो हुनखे क़ब्र में फ़ाइदो ई नफ़ो मिलंदो दोस्तो अल्लाह ताला जल शानो शान असांखे दुआउनि घुरण जी तौफ़ीक़ ॾे असांजे हर दुआ खे रब शल मक़बूल फरमाए अल्लाह करीम असांजे मैयतनि खे बख़्शिश सां नवाज़े ख़ुसूसन फ़क़ीर मोहम्मद असलम जे क़ब्र खे रब जन्नत जो बाग़ीचो बणाए।